ମୁଁ ଆଜି 5 ପ୍ରକାର ପକୁଡ଼ି ବନେଇବି। ବର୍ଷା ପାଗ ହଉ କି ସନ୍ଧ୍ୟା ବେଳେ କିଛି ଖାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହେଉଛି କି ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଗେଷ୍ଟ ଆସିଛନ୍ତି, ଆପଣ କମ୍ ସମୟରେ କିଛି ବନେଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତାହେଲେ ଆପଣ ଏହି ପକୁଡ଼ିକୁ ବହୁତ ସହଜରେ ମାତ୍ର 15 ମିନିଟ୍ ଭିତରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବେ। ଭିଡ଼ିଓକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଏହି 5 ପ୍ରକାର ପକୁଡ଼ିର ରେସିପି ଭଲ ଲାଗିବ ତାହେଲେ ଲାଇକ୍ କରିବେ, ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିବେ। ଆଉ ଡେରି ନ କରି ଚାଲନ୍ତୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ଆଜିର ରେସିପି। ନମସ୍କାର, ଟ୍ୱିଙ୍କଲ୍ କିଚେନ୍କୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ। ପ୍ରଥମେ ମୁଁ ବିନା ବେସନ ବିନା ସୁଜିରେ ଅଟାର କ୍ରିସ୍ପି ପକୁଡ଼ି ବନେଇବି। ଦେଖିପାରୁଥିବେ ଏ ପକୁଡ଼ି କେତେ କ୍ରିସ୍ପି ଅଛି। ଏ ପକୁଡ଼ି ଉପରୁ କ୍ରିସ୍ପି ଆଉ ଭିତରୁ ସଫ୍ଟ ରହିବ। ଅଟାର ପକୁଡ଼ି ବନେଇବା ପାଇଁ ମୁଁ ଏଠି ଗୋଟେ ବଡ଼ ବାଉଲରେ ଗୋଟେ ବଡ଼ ପିଆଜକୁ ପତଲା ପତଲା ଲମ୍ବା ଲମ୍ବା କରି କାଟିକି ପକାଇଛି। ଆଉ ତା ସହିତ ଗୋଟେ ମିଡ଼ିୟମ୍ ସାଇଜ୍ ଆଳୁକୁ ବି ପତଲା ପତଲା ଆଉ ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟିକି ଦେଇଦେଇଛି। ଆଳୁ ପିଆଜର କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆପଣ ଆପଣଙ୍କ ହିସାବରେ କମ୍ ବେଶୀ କରିପାରିବେ। ତାପରେ ମୁଁ ଏଥିରେ 8ରୁ 10ଟା ଭୃଷଙ୍ଗ ପତ୍ର ଆଉ 2ଟା କଞ୍ଚା ଲଙ୍କାକୁ ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟିକି ଦେଇଛି। ଆପଣଙ୍କୁ ଯେତିକି ରାଗ ଦରକାର ସେ ଅନୁସାରେ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ନେବେ। ମୁଁ ଏଠି 6ରୁ 7 ପାଖୁଡ଼ା ରସୁଣକୁ ଛେଚିକି ଦେଇଛି। ଏମିତି ରସୁଣକୁ ଛେଚିକି ପକାଇବେ, ପକୁଡ଼ିର ଟେଷ୍ଟ ବହୁତ ଭଲ ଆସିବ। ତାପରେ ଆମେ ଏମିତି ହାଲକା ହାତରେ ଆକୁ ଚକଡ଼ି ଦେବା, ଯେମିତି ପିଆଜର ଯେଉଁ ଲଛା ଅଛି ସେ ଅଲଗା ହେଇଯିବ। ଭୃଷଙ୍ଗ ପତ୍ର ଜାଗାରେ ଆପଣ ଧନିଆ ପତ୍ର ବି ପକାଇ ପାରିବେ। ତାପରେ ମୁଁ ଏଥିରେ ଗୋଟେ କପ୍ ଅଟା ଦେଉଛି। ତାପରେ ମୁଁ ଏଥିରେ ଗୋଟେ ଛୋଟ ଚାମଚ ଜୁଆଣିକୁ ହାତରେ ଟିକେ ଘଷିକି ଦେଇ ଦେଉଛି। ଜୁଆଣି ପକାଇବା ଦ୍ୱାରା ପକୁଡ଼ିର ଟେଷ୍ଟ ବହୁତ ଭଲ ଆସିବ। ଆଉ ଜୁଆଣି ଖାଇବା ହଜମ କରିବାରେ ବି ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ଏବେ ମୁଁ ଏଥିରେ 1/4 କପ୍ ଚାଉଳ ଗୁଣ୍ଡ ଦେଉଛି। ଏବେ ଆମେ ଏଥିରେ ଅଧା ଛୋଟ ଚାମଚ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ଦେବା, ଏଠି ଅପସନାଲ୍ ଅଛି। ଗୋଟେ ଛୋଟ ଚାମଚ ଗରମ ମସଲା ଗୁଣ୍ଡ ପକାଇବା ଆଉ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଦେବା। ଆପଣଙ୍କୁ ଯେତିକି ରାଗ ଦରକାର ସେ ଅନୁସାରେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଦେବେ। ଆଉ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣ ପକାଇବା ଆଉ ସବୁକୁ ଭଲ ଭାବେ ମିକ୍ସ କରିଦେବା। ତାପରେ ଆମେ ଏଥିରେ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ପାଣି ଦେଇ ଗୋଟେ ବ୍ୟାଟର ବନେଇବା। ବ୍ୟାଟରକୁ ଆପଣ ବେଶୀ ପତଳା ବନେଇବେନି, ଆପଣ ପକୁଡ଼ି ବନେଇବା ପାଇଁ ଯେମିତି ବ୍ୟାଟର ବନାଉଛନ୍ତି ସେମିତି ବ୍ୟାଟର ବନେଇବେ। ବ୍ୟାଟରର କନସିଷ୍ଟାନ୍ସି ଆପଣ ଏମିତି ରଖିବେ। ବ୍ୟାଟର ଏଠି ରେଡ଼ି ହୋଇଯାଇଛି। ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ପକୁଡ଼ି ବନେଇବା। ପକୁଡ଼ି ବନେଇବା ପାଇଁ ମୁଁ ଏଠି କଡ଼େଇରେ କିଛି ତେଲ ଦେଇ ଗରମ ହେବାକୁ ରଖିଥିଲି। ତେଲ ଭଲ ଭାବେ ଗରମ ହେଲା ପରେ ଆମେ ବ୍ୟାଟରରୁ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ବ୍ୟାଟରକୁ ତେଲରେ ଦେଇଦେବା। ଆପଣ ଯେଉଁ ସାଇଜ୍ର ପକୁଡ଼ି ବନେଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେ ଅନୁସାରେ ବ୍ୟାଟର ଦେବେ। ଆପଣ ବେଶୀ ବଡ଼ ବଡ଼ ପକୁଡ଼ି ବନେଇବେନି, ନହେଲେ ଏ ସିଝିବା ପାଇଁ ଟିକେ ଅଧିକ ସମୟ ନେବ। ହାଇ ଫ୍ଲେମ୍ରେ 1ରୁ 2 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୁକ୍ କଲା ପରେ ଆମେ ପକୁଡ଼ିକୁ ଲେଉଟେଇ ଲେଉଟେଇ ମିଡ଼ିୟମ୍ ଫ୍ଲେମ୍ରେ ଭଲ ଭାବେ ଲାଇଟ୍ ଗୋଲ୍ଡେନ୍ ବ୍ରାଉନ୍ କଲର୍ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫ୍ରାଏ କରିବା। ପକୁଡ଼ି ଏଠି ଭଲ ଭାବେ ଲାଇଟ୍ ଗୋଲ୍ଡେନ୍ ବ୍ରାଉନ୍ କଲର୍ ଫ୍ରାଏ ହୋଇଗଲାଣି। ଏବେ ଆମେ ପକୁଡ଼ିକୁ ତେଲରୁ ଛାଣିଦେବା। ଏମିତି ଭାବେ ଆମେ ବାକି ସବୁ ବ୍ୟାଟରରେ ବି ପକୁଡ଼ି ବନେଇଦେବା। ଆପଣଙ୍କୁ ଗରମ ଗରମ ଗ୍ରୀନ୍ ଚଟନି ସହିତ କି ଟମାଟୋ କେଚପ୍ ସହିତ ସର୍ଭ କରିବେ। ଏବେ ମୁଁ ପୋଇ ପତ୍ର ପକୁଡ଼ି ବନେଇବି। ପୋଇ ପତ୍ର ପକୁଡ଼ି ପାଇଁ ମୁଁ ଏଠି କିଛି ପୋଇ ପତ୍ରକୁ ନେଇଛି। ମୁଁ ଏଠି ପୋଇ ପତ୍ରକୁ ଗୋଟା ଭଲ ଭାବେ ଧୋଇକି ନେଇଯାଇଛି। ଏବେ ଆମେ ଏହି ପୋଇ ପତ୍ରକୁ ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟିକି ନେଇଯିବା। ଆପଣ ଯେତେ ଛୋଟ ପାରିବେ ସେତେ ଛୋଟ କରି ପୋଇ ପତ୍ରକୁ କାଟିବେ। ମୁଁ ଏଠି ସବୁ ପୋଇ ପତ୍ରକୁ ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟିକି ନେଇଯାଇଛି। ଏବେ ମୁଁ ଏଥିରେ ଗୋଟେ ମିଡ଼ିୟମ୍ ସାଇଜ୍ର ପିଆଜ ଆଉ 2ଟା କଞ୍ଚା ଲଙ୍କାକୁ ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟିକି ଦେଇଦେଇଛି। ଆପଣଙ୍କୁ ଯେତିକି ରାଗ ଦରକାର ସେ ଅନୁସାରେ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ନେବେ। ଏଥିରେ ମୁଁ ଏବେ 1/4 ଟେବୁଲ୍ ସ୍ପୁନ୍ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ପକାଇଛି, ଏଠି ଅପସନାଲ୍ ଅଛି। ଏଥିରେ ମୁଁ ଏବେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଦେଇଛି। ଆପଣଙ୍କୁ ଯେତିକି ରାଗ ଦରକାର ସେ ଅନୁସାରେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପକାଇବେ। ଗୋଟେ ଛୋଟ ଚାମଚ ଚିକେନ୍ ମସଲା ଦେଇଛି, ଆ ଜାଗାରେ କିଛି ବି ସବଜି ମସଲା ପକାଇ ପାରିବେ। ଅଧା ଛୋଟ ଚାମଚ ଧନିଆ ଗୁଣ୍ଡ ଦେବା ଆଉ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣ ପକାଇବା। ଏଥିରେ ମୁଁ ଏବେ ଗୋଟେ ଛୋଟ ଚାମଚ ଅଦା ରସୁଣ ବଟା ଦେଇଛି। ବାଇଣ୍ଡିଂ ପାଇଁ ମୁଁ ଏଥିରେ ଗୋଟେ ମିଡ଼ିୟମ୍ ସାଇଜ୍ର ସିଝା ଆଳୁ ଦେଇଛି। ଆଳୁ ଆଉ ପୋଇ ପତ୍ରର କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଟେଷ୍ଟ ଅନୁସାରେ କମ୍ ବେଶୀ କରିପାରିବେ। ଆଳୁକୁ ଆପଣ ଭଲ ଭାବେ ଚକଟିକି ଦେଇଦେବେ। ତାପରେ ମୁଁ ଏଥିରେ 1/2 କପ୍ ବେସନ ଆଉ 1/4 କପ୍ ଚାଉଳ ଗୁଣ୍ଡ ଦେଇଛି। ଚାଉଳ ଗୁଣ୍ଡ ଜାଗାରେ ଆପଣ କର୍ଣ୍ଣଫ୍ଲାୱାର ବି ଦେଇପାରିବେ। ଏବେ ଆମକୁ ଧୀରେ ଧୀରେ ହାଲକା ହାତରେ ଚକଟି ଚକଟି ମିକ୍ସ କରିବା। ଏଥିରେ ବିଲକୁଲ ବି ପାଣି ଦେବା ଦରକାର ନାହିଁ, କାରଣ ଆମେ ଏଠି ସିଝା ଆଳୁ ନେଇଛେ ଆଉ ଲୁଣ ପକାଇଛେ। ଏହାଦ୍ୱାରା ପୋଇ ପତ୍ରରୁ ପାଣି ବାହାରିବ ଆଉ ଇଏ ଭଲ ଭାବେ ମିକ୍ସ ହେଇଯିବ।
मैं ये सबको भल भाव मिक्स कर देखिपे ये भल भाव बाइंडिंग हो जाऊँगी। जदि आपण को मिक्सर ये पतला लगुव आपण आउ चाउल गुंड कि बेसन मिक्स करेंगे। जदि ये बेसी टाइट लगुव आपण ए 2 ରୁ 3 छोट चामच पानी दे मिक्स करेंगे। पकुड़ी छाणीबा मैं कड़ाई रे किसी तेल दे गरम होगा रखी। तेल भल भाव गरम है मु पोई पत्र मिक्सर एमती छोट छोट बॉल्स बनई दे दूची। आपण आपको कौन सी शेप्र छाणी पारे। प्रथमे आपण को हाई फ्लेम रे 1 ରୁ 2 मिनिट पर्यंत फ्राए करेंगे। तापर आपण को लेउटे लेउटे मीडियम फ्लेम रे भल भाव लाइट गोल्डन ब्राउन कलर होगा पर्यंत फ्राए करेंगे। आपण को बेसी हाई फ्लेम रे फ्राए करेंगे नहले आर भीतर कंचा रहिबो। एटी भल भाव लाइट गोल्डन ब्राउन कलर ही फ्राए हो जाइए। एबे आम आपको छाणीदबा पोई पत्र पकुड़ी एटी रेडी हो जाइए। एबे मु बंधाकोबी पकुड़ी बनैबी। बंधाकोबी पकुड़ी पाई मैं 200 ग्राम बंधाकोबी को पूरा पतला पतला और छोट छोट करी काटिकी नहीं। बंधाकोबीर क्वांटिटी आपण आपण हिसाब रे कम बेसी करि परिबे। एबे मु एथिरे गोटे बड़ पियाज आ गोटे कंचा लंका को छोट छोट करी काटिकी देइची। आपन को जेतिकी राग दरकार से अनुसार कंचा लंका नेबे। एबे मु एथिरे किछि भृसंग पत्र दउची। आ जगह रे आपन धनिया पत्र भी पकाई परिबे। एबे आम एथिरे गोटे छोट चामच अदा रसुण बटा दबा। तापर आम एथिरे स्वाद अनुसार लुण पकाइबा आ लंका गुंड दबा। आपन को जेतिकी राग दरकार से अनुसार लंका गुंड देबे। मु एथिरे 1/4 टेबल स्पून हळदी गुंड देइची। ये ऑप्शनल अछि। तापर आम सबको धीरे धीरे हल्का हाथ रे चकड़ी चकड़ी भल कि मिक्स करि दबा। सबको भल भाव मिक्स कलापर मैं बाइंडिंग पाई हाफ कप बेसन देइची आ 1/4 टेबल स्पून खाइबा सोडा पकईची। एबे आमे सबको भल भाव धीरे धीरे कि मिक्स करिबा। आमे एथिरे लुण पकईचे। एहा द्वारा बंधा कोबी रु पानी बाहरिबो आ धीरे धीरे ये भल भाव मिक्स होइजिबो। सबको भल भाव मिक्स कलापर जदि आपन को बैटर एठी टाइट लागुथिबो ताले आपन एथिरे 2 ରୁ 3 छोट चामच पानी दे पारिबे। जदि आपन को एठी बैटर बेसी पतला लागुथिबो ताले आपन एथिरे आ अधिक बेसन मिक्स करि पारिबे। मैं ये सबको भल भाव मिक्स कर देइछि। देखि परथिबे एठी बैटर पूरा भल भाव बाइंडिंग हो जाउछि। एबे हम आर पकुड़ी बनैबा। पकुड़ी को छाणीबा पई मैं कड़ाई रे किछि तेल दे गरम होगा रखी। तेल भल भाव गरम हो गला पर आमे जो बैटर बनैथिले तादरु अल्प अल्प बैटर को तेल रे दे दबा। आपण जो साइज रो पकुड़ी बनेबा को चाहुचंती से अनुसार बैटर को तेल रे देबे। प्रथमे आमे पकुड़ी को हाई फ्लेम रे 1 ରୁ 2 मिनिट पर्यंत फ्राए करिबा। तापर आमे मीडियम फ्लेम रे पकुड़ी को लेउटे लेउटे भल भाव लाइट गोल्डन ब्राउन कलर होगा पर्यंत फ्राए करिबा। ए पकुड़ी ये भल भाव लाइट गोल्डन ब्राउन कलर है फ्राए हो गलानी। एबे आमे ए पकुड़ी को तेल रु छाणी दबा। एमती भाबे आमे बाकी सब बैटर रे भी पकुड़ी बनै दबा। मु एबे बुट डाली पकुड़ी बा बरा बनैबी। बुट डाली पकुड़ी पाई मैं गोटे कप बुट डाली को 3 ରୁ 4 घंटा पाई पानी रे बतुराई रखी। मुझे बुट डाली को भल भाव धोईकी पानी रु छाणिकी नहीं जाइछि। एबे आमे गोटे ग्राइंडर जार नबा आ एथिरे बतुराई रखिथिबा बुट डाली को देई दबा। मैं 2 ରୁ 3 छोट चामच बुट डाली को गोटा रखिछि। आकु आमे पछरे यूज करिबा। एथिरे मु एबे 1 इंचर अदा 8 ରୁ 10 पाखुड़ा रसुण और 3टा कंचा लंका देइछि। आपन को जेतिकी राग दरकार से अनुसार कंचा लंका देबे। एबे आमे एथिरे 3 ରୁ 4 छोट चामच पानी देई ग्राइंडर जार को कवर करी आकु भल भाबे बाटी दबा। बुट डाली बटा को मेठी गोटे बड़ बाउल नहीं जाइछि। बुट डाली बटार कंसिस्टेंसी आपण एमती रखिबे। आकु बेसी पतला बनैबेनी। एबे आमे एथिरे जो गोटा बुट डाली रखिथिले ताकु देई दबा। एबे आमे एथिरे स्वाद अनुसार लुण पकाइबा। गोटे छोट चामच गोटा जीरा दबा। 1/4 टेबल स्पून हळदी गुंड दबा। एठी ऑप्शनल अछि। लंका गुंड पकाइबा ये भी एठी ऑप्शनल अछि। एबे मु एथिरे छोट छोट कटा हितिबा गोटे मीडियम साइज रो पियाज को दे दोची। सबको भल भाव मिक्स करी आमे आकु गोटे डायरेक्शन ने 4 ରୁ 5 मिनिट पर्यंत फेंटिबा। मेटी बैटर को भल भाव फेंटी देइछि। चलंतु एबे आमे आर पकुड़ी बनैबा। पकुड़ी बनैबा पई मैं कड़ाई रे किछि तेल दे गरम होगा रखी। तेल भल भाव गरम हो गला पर आमे जो बुट डाली रो मिक्सर बनैथिले तादरु अल्प अल्प बुट डाली रो मिक्सर नबा आ ताको एमती हाथ रे टिके टिके फ्लैट करी तेल रे दे दबा। आपण आपन को चॉइस छोट कि बड़ पकुड़ी बनै परिबे।
बुट डाली पकुड़ी को प्रथम हाई फ्लेम रे 1 ରୁ 2 मिनिट पर्यंत फ्राए करेंगे। तापर आपन को लेउटे लेउटे मीडियम फ्लेम रे भल भाव लाइट गोल्डन ब्राउन कलर हवा पर्यंत फ्राए करेंगे। ए पकुड़ी एटी भल भाव लाइट गोल्डन ब्राउन कलर रे फ्राए हो जाइए। एबे हम आपको तेल रू छाणी दबा। आपन को बुट डाली बरा भी कहि परिबे। एमती भावे आम बाकी सब बैटर रे भी बुट डाली पकुड़ी को बनै दबा। एबे मु बेसन पकुड़ी बनैबी। पकुड़ी बनैया पे मैं 2 कप बेसन नैची। ता सहित मैं 2टा मीडियम साइज पियाज 2टा कंचा लंका 5 ରୁ 6 पाखुड़ा रसुण को छोट छोट करी काटिकी नहीं आ किछि भृसंग पत्र नहीं। पकुड़ी रे थरे एमती रसुण पकईकी देखिए आर टेस्ट बहुत भल आसीबो। एबे हम पियाज रसुण कंचा लंका आ भृसंग पत्र को बेसन रे दे दबा। भृसंग पत्र जगह आपण धनिया पत्र नहीं परिबे। एबे आम एथिरे स्वाद अनुसार लुण आ लंका गुंड दबा। आपन को जेतिकी राग दरकार से अनुसार लंका गुंड पकईबे। एबे आम सबको भल भाव मिक्स करदबा। तापर आम एथिरे धीरे धीरे पानी दे गोटे बैटर बनैबा। बैटर को आपन बेसी पतला कि बेसी बहलिया बनैबेनी। बैटर कंसिस्टेंसी आपन एमती रखिबे। एथिरे मु एबे 1/4 टेबल स्पून खाइबा सोडा दउची। तापर आम सबको भल भाव मिक्स करी आकु गोटे डायरेक्शन ने 5 ରୁ 6 मिनिट पर्यंत फेंटिबा। यह द्वारा पकुड़ी भल भाव फुलिबो आ आर ऊपर क्रिस्पी और भितर हल्का बनिबो। बैटर एटी रेडी हो जाइए। चलतु एबे आम पकुड़ी बनैबा। पकुड़ी बनैया पे मैं कड़ाई रे किछि तेल दे गरम होबा को रखिथिली। तेल भल भाव गरम हो गला परे आम एथिरे पकुड़ी रो बैटर को दे दबा। आपन आपन हिसाब रे छोट कि बड़ पकुड़ी बनै परिबे। पकुड़ी को हाई फ्लेम रे 1/2 ରୁ 1 मिनिट पर्यंत फ्राए करेंगे। तापर आपन को लेउटे लेउटे मीडियम फ्लेम रे भल भाव लाइट गोल्डन ब्राउन कलर हवा पर्यंत फ्राए करेंगे। पकुड़ी एटी भल भाव फ्राए हो जाइए। एबे आम पकुड़ी को तेल रू छाणी दबा। एमती भाव आम बाकी सब बैटर रे भी पकुड़ी को बनै दबा। जदि आपन को यही 5 प्रकार पकुड़ीर रेसिपी भल लगी ताला को लाइक करेंगे। आपण सांग मानक सहित शेयर करेंगे। जदि मो चैनल को एपर्यंत सब्सक्राइब करना ताले सब्सक्राइब करने को जमार भूलें। पाखर बेल आइकन ने ऑल नोटिफिकेशन ने क्लिक करेंगे। यह द्वारा मो जो वीडियो आसीबो आपण प्रथमे देखिपारे। जदि फेसबुक रे देखुछंती ताले फॉलो करने को जमार भूलें। थैंक यू फॉर वाचिंग।